ये गाड़ी स्टार्ट क्यों नी हो री यार? अरे बाप रे अजय, अपनी गाड़ी में तो पेट्रोल खत्म हो गो। अरे कई बात कर रिया भैया, पेट्रोल खत्म हो गो अपनी गाड़ी में? हाँ यार। अरे अब गांव कसे चलांगा यार अपन? अपना खेत से अपनो गांव 4-5 किलोमीटर दूर पड़े। ए छोरा, कई हो गो? अरे भैया, हमारे समझ में नी आ रियो कि इनी गाड़ी में पेट्रोल कसे खत्म हो गो यार। पेट्रोल खत्म हो नी तो कई करे, जा देखो वही तो गाड़ी से जाओ तम, हैं? कुआ पे तो तमारे पैदल जाओ नी तमारे से, हैं? लियाओ अब धकाता धकाता। अरे हाँ रे अजय, भैया बिल्कुल सही कह रिया है। अपन जहाँ जाए नी वहाँ गाड़ी से जाए, गांव से कुआ तक अपना से पैदल नी आवा यार। हाँ जितेन भाई, या बात तो सही है। वो तो यो अच्छो है कि अपन लेटरिन जाए नी तो वह गाड़ी से नी जाए है। हाँ, ले चल चल धका तू। हाँ चलो चलो। अरे जितेन भाई, क्यों रोक दिया यार अब? अरे तू उनी भैंस के तो देख, कसे देख री वा। अरे तो कई हो गो, देख री तो? अरे वो मन मन में हाँसती होएगी कि अच्छा पागल है दो यार, एक बैठो ने एक धका रियो है। अरे तो जितेन भाई, ओके कई सूझ पड़े कि अपनी गाड़ी में पेट्रोल खत्म हो गयो है। लो धकाओ मैं, तम तो चलो। अरे रुको, रुको। अरे कई हो गो जितेन, तम तो असे गाड़ी धका के ली जा रिया। अरे इनी गाड़ी में पेट्रोल खत्म हो गयो यार। अरे जितेंद्र, बाप की सोबत तमें शर्म आनी चाहिए यार। चार लोग देखेगा तो कई केगा कि बड़ो भाई तो गाड़ी बैठ के जा रियो और छोटा भाई पे गाड़ी धकवा रियो। अरे हाँ रे अजय, यो बिल्कुल सही कह रियो है। और असा लोग होन की तो अपना गांव में कमी नी है। अब असो कर, तू बैठ, मैं धकाऊंगा। ले पकड़ गाड़ी। अने क्यों होली होली कसी करी थारी? अच्छा, अच्छी री, म्हारी भी अच्छी री होली यार। अरे जितेन भाई, रुको, रुको। हाँ भाई बोल, कई कह रियो? अरे कई हो गो, तम खेत पे से गाड़ी धका धका के ला रिया? अरे थारे कई बता रे, हमारी गाड़ी में पेट्रोल खत्म हो गयो यार। अच्छा, अच्छा। अरे रुको, अरे अजय भाई, तमें शर्म आनी चाहिए यार। तमारा बड़ा भाई पीछे से गाड़ी धका रियो, तम बैठा, उतरो नीचे। अरे अगर चार लोग देखेगा तो नाम धरेगा। अरे जितेन भाई, बात तो सही कह रियो यार यो। तम बैठो, मैं धकाऊं। हाँ, जाते। बैठो। अरे रुको, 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 रुको। अरे जितेंद्र, तम तो गाड़ी धकाए धकाए ली जा रिया, कई हो गो गाड़ी में? अरे कई बता रे थारे, हमारी गाड़ी में पेट्रोल खत्म हो गयो यार। अरे तो दादा होन, तमें शर्म आनी चाहिए, उन्हें छोटा भाई पे गाड़ी धकवाओ, दो धका के ली जाओ नी। अरे चार लोग देखेगा तो तमें हंसेगा कि बड़ो भाई तो बैठ्यो गाड़ी पे, छोटो भाई धका रियो। अरे अजय, बात तो यो भी सही कह रियो यार, या बात इतनी देर से अपना दिमाग में क्यों नी आई? हाँ। अब असो करा, अपन दो ही गाड़ी धकाएं। चलो, चलो। हाँ, छोरा होन, रुको, रुको। छोरा होन, कई हो गो गाड़ी में? अरे बा, इनकी गाड़ी में नी पेट्रोल खत्म हो गयो है, धका के ला रिया दोई। पेट्रोल खत्म हो गयो? अरे छोरा होन, तमार में अकल अकल है कि नी? एक भाई बैठो और एक धकाओ। अरे अजय, गांव में कहने की चार लोग कई केगा। अरे ई तो है अपना गांव का चार लोग यार, इनने तो नेठा मात परेशान करके रख दियो यार। लगा तो टेकी, आज इनी गाड़ी के अपन बाद में धकाएंगा, पहला इनके धोएंगा। अरे अजय, उनके कई देखे, उनके तो बाद में धोएंगा, पहला इनके तो धोला।